माँ। हाँ। किसा झोला ठा रही है? छोरी धोरै जाऊँ हूँ अपनी। नैना धोरै? हाँ तो और कोई सी भी पैदा हो रही है के? नैना धोरै जाऊंगी। के धरया उड़ै? के धरना रे, माँ अपनी बेटी धोरै जाण लाग रही है, भला के धरया उड़ै? तू नू बता, 10 दिन पहला गई थी ना? फिर तन्नै भी नू बेरा सै अक नया ब्याह होया सै। अरे सासू सुसरे कौन किसा सै, हैं? मैं भी तो जाके नै देख के आऊं। मन्नै बेरा मेरी छोरी किसी है, वा किसे तै बतावै कोन्या अक माँ मेरी सासू इसी है, मेरा सुसरा इसा है, मेरी दुराणी इसी, मेरी जिठाणी इसी है। मैं तो नू कहूं मन्नै जाके भेद लेणा पड़ेगा। के भेद लेगी तू? अपणा घर का तो भेद ले ले। तेरे थोबड़े तोड़ दूंगी, जबान ना लड़ावै मेरे तै। चुपचाप भीतर नै हो ले। माँ, मैं तो भीतर नै हो लूंगा, पर तू नू बता, तेरा ओड़ै जाणा बार बार ठीक सै के? अरे मैं उड़ै जाऊं तो तन्नै के दिक्कत सै इसमें? अर माँ की तो बेटी हो है, अर बेटी की माँ हो है। तू चुपचाप है ना रह, अर जो कहूँ ना वो सुन लिया कर। अर है ना, मेरी सौतेली बेटी बेशक सै, पर अपनी सगी तै फालतू राखूं सूं उसनै। तेरी या बात तो ठीक सै माँ, पर तू नू बता, उनके पड़ोसियां नै भी आच्छा ना लागता तू उड़ै जा जा के बैठै जब। मन्नै पड़ोसियां जाके ना बैठना, अर ना उड़ै जाके नू कहना, मेरे ती चाह दे दो, मेरे ती पाणी दो। अरे अपनी छोरी के सासरे में जाऊं सूं मैं, कितनी बताऊं, कितनी बार बताऊं तन्नै, अखबार में छपवा दूंगी जो तेरै समझ में आ जाएगी। अर बात सुन ले, मन्नै तू पैदा कर राख्या है, तन्नै मैं पैदा करके ना छोड़ राखी जो मैं तेरी मानूंगी। चुपचाप भीतर चल्या जा, अर आगे तै मन्नै टोक नहीं देगा। जो मैं करूंगी ना, मेरा जी करेगा वो ही करूंगी। चल्या जा। या माँ कोनी मानै, नू कोनी अक अपणा घरां पड़ी रहवै, पर ना, इन्नै भी स्वाद आवै सै लोगां तै तमाशे दिखांदियां नै। खा ली इन्नै भी मैं। एक बात सै, थमनै भी सुणन की आदत पड़ रही है ना? तो इसमें मेरी गलती है क्या? तू नू बता। ना, एक बात, जब आपनै बेरा है आपकी माँ कितनी जिद्दी है, जब उन्होंने ठान ली कि वा जाओगी तो पक्का जाओगी, बेरा है ना इस बात का? इस बात का तो बेरा है। तो फिर रोड पे बहस करण की के जरूरत थी? अर्चना, फालतू ना बोलै, मेरा माँ नै दिमाग खराब कर राख्या है। फिर मेरे पे क्यां तै छो में आण लाग रहे हो आप? एक बात है, इस घर का उल्टा दस्तूर है। मेरी एक बात समझ में नहीं आ रही, आपां तो सगे हैं अर वा सौतेली है, उस खातर इतना हेज प्रेम और म्हारे गैल इतनी तो बात क्यों होण लाग रही है इस घर में? अरे वा किमे बात ना है, ठीक सै, उसकी बेटी सै, पर मैं तो या बात कहूँ था, माँ तू मत जाया कर ओड़ै। ना, आप ठीक कहो थे, पर मानै भी, हैं? माँ नै तो कति खून पी के धर राख्या है। छोटा बड्डा की नू शर्म ए कोनी अक मेरा बेटा के कहण लाग रहा, मेरी बहू के कहण लाग रही है। पर नहीं, अपनी मनमानी करनी उसनै। महीने में भी 10-20 बै गई है थारी माँ, ले है और बैग ठा के उड़ै नै हो ले है। के काम है इसा उड़ै, के टक रहा है इसा? तो मैं इंग्लिश में बोलूँ था, या ही बात समझाण लाग रहा था ना मैं। ठीक सै, तो फिर मेरे पे छो में क्यों आवे है इब? चाल रोटी घालण लाग रही रे। चौधरण राम राम। हाँ, राम राम। और ठीक सो? हाँ, मैं तो ठीक सूं, तेरी सुणा। मैं बढ़िया, आच्छी बिच्छी थी तो आगी बेटी तै मिलण। और आपकी भी तबीयत का बेरा लाग जा है। ये बुढ़ापे में वही बात सै, हाथ पां कितने चालै सै, गोड्डे कितने चालै सै, बेरा तो लेणा आपका भी आई सूं। अर मेरी छोरी तो ब्याही राखी सै, उसका भी बेरा ले जाऊंगी। न्यू तो बेरा ए सै चौधरण, डाकदरनी भी सै तू, तन्नै मेरी सारी चिंता रह सै, गोड्यां की दवाई भी ल्याई होगी, हाथ पायां की भी ल्याई होगी। अर रही बात, ये बेटी नै भी आई नै कई साल हो गए ना, तो मिलण नै तो जी करया ही करै सै माँ का। चौधरण किसी बात करे है? या बात तो मैं कहती अच्छी लागू हूँ, कई साल हो गए। ये महीने भीतर तो ब्याह होया था, फिर के करूँ, मैं तो जी कोनी लागता छोरी बिना। सही बात। इकलौती छोरी सै ना मेरी या। न्यू कहा करै हैं चौधरण, ना जी लागै ना तो ब्याहण की टाला कर दे, अपणा धोरै ही रही जा बेटी के। अर के फिर दहेज में बेटी के गैल आ जा सासरे। किसी बात करण लाग रही चौधरण, बेटी के किसी के घरां बैठी है? कि तू अपणे घरां बैठी ना, मैं अपणे घरां रही ना, ब्याही थ्याही तो जा। हाँ, जब घणा मिलण नै जी कर जा, जब अपणा पूंछड़ा ठा कै अपणी छोरी तै मिलण चले जावै। ठीक बात सै। तू के कदे गई कोना चौधरण, तू तो बात मारण लागी। नू बिना कहती अक चाह पाणी पी ले, भीतर आ जा, अपणी छोरी तै मिल भेंट ले, गले लाग ले, किमे खाण पीण की बूझ ले। तू तो टोंट से मारण लागी चौधरण, मन्नै तो अच्छा सा ना लाग्या। तन्नै शिकंजी प्याऊंगी, वा नींबू वाली। क्यों भड़क ले रही है? क्यां की कमी सै अपणै? सब क्यां की ठाट सै। हाँ चौधरण, गर्मी तो घणी हो रही सै। चलो शिकंजी पी ल्यां। मैं जाया ना करूँ सूं, देख मेरी बेटियां के, बेटियां के माँ इसी अच्छी लाग्या करै, कोई अड़ोसी पड़ोसी पूछे, कौन आ रही है? बहू की माँ। चल ले, तेरा मन करे सै, तू आ जा सै। आजा, चल भीतर। चौधरण, बात तो तू ठीक कह है, तू तो ना जानती होगी, तेरा लाड प्यार इतना आया होगा तेरी छोरियां में। मैं तो ना इतना प्यार करूँ सूं, इतना प्यार करूँ सूं, पर तन्ने बता ना सकती, क्यों तू माँ है, फिर अपनी छोरियां तै इतना प्यार ना करती। अरे प्यार हो ना तो तू अपने छोरियां तै मिलण जावे। कोई बात ना चौधरण, इतना ही प्यार करे सै तो, इब देख मैं तो विधवा सूं, तेरा उस चौधरी का राख लिया तन्ने परमानेंट, पर मेरा देवर सदा हट्टा कट्टा, ठाठ तै रह, चाहे लत्ता गेर लिए। चौधरण, मजाक तो तू बढ़िया कर लेवे है, पर जब मन्ने जरूरत हो ना ब्याह करण की, तो तेरे देवर ते तो सुथरे सुथरे मेरे पीछे लाइन लाग रही थी, मन्ने तो ब्याह ही ना करना था। चौधरण, वो तो तेरा मुंह ए बतावै सै अक लाइन लाग रही होगी। क्यों इतनी हल्ला टहल है ये, इतने झटके शरीर में मारण लाग रही सै, के निचली टिकण आली है? खाना ए बढ़िया लागे थारा मन्ने तो। चौधरण, हालण टहलण की तो मेरी उम्र सै, तेरी उम्र में आऊंगी तो खाट में ना बैठ जाऊंगी। हाँ चौधरण, हट्टी कट्टी पड़ी सै, दाम सुथरी सै, अर वाहे बात सै। आड़ै भी मेरे जेठ देवर घणे हैं, सारे जीवे हैं, बड़ा कना ले, जो सा चाहिए उसे पर लत्ता गेर लिए। चल भीतर, ठंडा ठंडा पी। करे है चौधरण, मन्ने लत्ता गेरण की जरूरत तो कोना, जब जरूरत होगी मैं घर आए बुला लूंगी। अच्छा, तेरी मेरी तो बकवास नुआ चलती रहे, मैं मेरी छोरी ते मिल लूं, इजाजत दे दे तै। ना, ना मिले। अखबार ते आड़े ते भेज देगी। गेट बंद कर आऊं मैं, चल, लाड करूं मेरी चौधरण के। सही खानदान टकरा गया, लागै तो है, आया गया सौदा है। राम राम भाभी। हाँ, राम राम देवर, ठीक का ना मौका पाया गया। क्या हो गया? क्या हो गया कि एक झोटड़ी आ रही है और वा गाम में ले जानी है। झोटड़ी आ रही है? कौन है? अपना तो है कोन झोटड़ी, कित तै आगी? तेरी भी मजाक करण की आदत कोन जा भाभी। वा समधन आ रही है, न्यूर न्यूर, मैं कहूँ, देवर थारे बरगे के काम आवेंगे? एक बात बात कर उससे। एक बात बताऊं भाभी? आस पड़ोस में सारे एक के चर्चा हो रही है, अक रोज इसकी माँ आई रहे, भूंडी लागे है, शर्म आण लाग गई है ना। वाह, तो कहूँ सूं, बिना ब्याह न होया सै, ठाओ सै पूछड़ी आड़े आओ सै, इसका आड़े जी लागे सै, तो मैं तो कहूँ सूं, आड़े इसने भी गेड़े हम दे लिया। जैसी होंदी भाभी, सुथरी ढाल, तो या आड़े आवे ना कोनी, और इसने जा भी गेड़िया में दे लेंगे ना, अपना ढूंढ के बारा बाट कर देगी। रांड अर सांड मर्द बिना नहीं डटिया करदी, या तो रांड सै अर कती हर्या लागे सै। अर रही बात, बोल बतला के ना फिर जाइए। ठीक है भाभी, देखां ले एक बार बतला के। अच्छा भाभी, एक बात बता, मैं तो एक काम आया था। बता, के काम आया था? अमित सै के आड़े? वो तो देवर जा रहा सै काम में। अच्छा, फिर कोई ही आओगा वो? सांझी सी आ जाएगा, मैं कह दूंगी, तेरा चाचा आया था भाई। वो भी एक बात तो है भाभी, ब्याह होया, इसा ब्याह होया है, जमा पां लिकड़ गया, घरां डटदा नहीं। देख, काम तो बाहर भीतर के करने ही पड़ेंगे, एक का बिना तो ब्याह न होया सै, 70 काम पड़े सैं। और हूँ तो एक बात और भाभी, देख भगवान के दात ब्याह भी के सुथरा निमट गया, कोई रोला न, रबदा न, किसे ढाल का भी। थारा बरगे रहे रे, न्यू कह्या करे सै, बरात में धणी कौन सै, तो इसे मजबूत धणी जा रहे थे, रोला क्यों करो था? ठीक है भाभी, ठीक सै, तो फिर मैं शाम ने आ जाऊंगा अभी। अच्छी बात है। ठीक है। ठीक है भाभी। ले गेट बंद कर दूं। इब मैं तो के बताऊं मौसी, मैं तो आप तंग हो रही हूँ। ठीक सै, ठीक है, राम राम। के करूँ मैं तो? फोन में लगी रहा कर। यो दिखा कर ना, वो गाड़ी का शीशा ले आऊंगा। यो तोड़ गिरया। बस सारी हाण धन के आग लगाए रहे हो आप भी। मन्ने थोड़ी न तोड़या है यार, वो डांगर मार गए थे सर उसके। तो फिर नुन्ने क्यों खड़ी करा करे उसने, उसके गैल कर दे, प्लॉट पड़ा है वो खाली। तू सारी हाण नू किस तरह रहा करे, मेरे तो समझ में ना आंदी। सॉरी यार, मैं के करूं, मन्ने छो आंदा रहा है, ले पकड़ तेरा फोन। किसका फोन आ गया था? मौसी का आ रहा था, बल्कि मौसी का। के कहो थी? के कहोगी? तन बेरा कोनी, ओड़े वा छोटी ब्याह राखी है, न्यू बोली सारे गाम राम में थू थू करवा राखी है। ले, और तेरी सासू दूसरे दिन अड़ाई आ जा है, के गड़ रहा है भाई सा। उसने के बताऊं घर की बात। और के बात करनी सै ना, तो कर ले। ये माँ आली बात मेरे आगे ना करया कर यार। तो मैं के करूं, मन्ने कही है अपनी मर्जी ते, फोन आया तो मैं आपने बताने लाग रही हूँ। सारा गाम में थू थू करवा राखी, उरा भी और ओड़े भी। नू तो बात ना बना राहुल, किमे ना किमे तो करना पड़ेगा। और आपने बेरा है, आप ए कर सको हो इस समस्या ते समाधान, किस तरह के करना है के नहीं, आप देखो। मन्ने मामा बुलाना पड़ेगा, वो समझा के जागा माँ ते। और किसे की तो मानना कोनी है, और तो सारे फद्दू लागे सैं इसने। मन्ने नहीं बेरा के करना है और के नहीं, मन्ने मेरी इज्जत बहुत प्यारी है। बस क्योंकि वाए बात है मौसी, तन्ने बेरा है, माँ आगे भी कहूगी और माँ ने बेरा पाट गया तो फिर दिक्कत हो जाएगी। ठीक सै, घणी चिंता ना कर, सारे काम सही होंगे। ये फोन कर दूँ एक बार, पहले यो गाड़ी का शीशा घलवा ल्याऊँ। 2000 रुपए का नुकसान हो लिया। कर दिया कर यार, प्लॉट में खड़ी, तेरे ते भी मैं तंग आ रही हूँ। ठीक सै, सॉरी, जाओ आप। मुंह पर रैपटे खाण आले काम ना करया कर। बताऊंगी तन्ने। नैना। माँ। हाय राम, इतने सारे डोबरे इकट्ठे कर रखे हैं। अरे न तू मांजेगी? हाय, ये बूढ़ी ढांड का इसा हो के रहा है जो सारा काम तू करेगी, हैं? बैठी बैठी ये डोबरे तो बाहर कर दिया कर, वा मांज ना सका है? ना माँ, काल इनने कीर्तन करवाया था, अर ये इतने बर्तन नू हो रहे हैं। काल कीर्तन करवाया था? अरे कीर्तन करवाया होगा तो इसने करवाया होगा, उसका नू थोड़ा ना ठेका तू ठा री थी। अरे अपने बलबूते पे कराओ ना, अपने ऊपर कराओ, मैं कीर्तन कराऊं तो डोबरे डाबरे सब के वाए ना मांज ले। ये तू इतनी सारी में अड़े दुखी होने लग रही है। देख माँ, मैं के करूँ? ये मेरे ते बोले, रसोई साफ कर ले, सारे बर्तन धो दे। मैं चुपचाप आ गई। हाँ। नई नई सूं, किमे कहूंगी तो भी भुंडी लागूंगी। तेरी कमी तो मन्ने बेरा है ना, अब चुपचाप रहण आली है तू, तो जवाब कोनी देवे, और जवाब दे दे तो या ऊपरा तली होवे ही कोन्या। बात सुन ले मेरी कान खोल के, इब आते आते ना तेरी सासू मिल ली मन्ने, इतने कचोद मारे हैं उसने, इतने कचोद मारे हैं। वही बात है, सबके मैं कह दिया कि मैं कसर कोनी छोड़ी। आड़े ती भी बोली है, मेरा देवर सै, तन्ने आड़े राख दूं, पल्ला उसका ओढ़ लिए। इब नू देख तू, अरे। शर्म ना आती? शर्म क्या होती? चैनिया में पांच जा रहे हैं इसके, और जबान एक हाथ की चाल सै इसकी। माँ, बेरा नी इस घर की क्यूकर है, तमने के देख के ब्याही थी मैं? कम तै कम आदमी तो सही होने चाहिए, घर का के है? बस आज तो रोऊं मैं माथे में हाथ मार कने। आज जो तेरी ये हालत देखी है ना मन्ने, ये डोबरे क्यूकर खिंडे पड़े हैं। ये तो कुछ भी कोनी माँ। दुखी हो रही हूँ। माँ। अब तू करेगी किस तरह? इब तो मेरी मजबूरी होगी, ये घर में जो रहना करना पड़ेगा। आग लागो ना मजबूरी का है, तू भी करे मत ना, पड़े रहण दे। फिर देखूंगी अब बूढ़ी इसने कौन दिखेगा जो करेगा, वाए ना करेगी। इन डोबरा ने ठा के ना बाहर गेर दे। नू क्यूकर गेर दूं माँ? के सोचेंगे ये कि इसके घर के ने किमे लखण ना दे राखे, ये काम करे है या? अर भी माँ, तू तो मेरे ते मिलण आ जा, मेरा हाल चाल देखण ताई। ये के समझे कि तू मन्ने संभालण आवे, मैं राजी खुशी हूँ के ना? इनका तो आग लाग गया है। मैं जब तेरा बेरा लेण आऊँ, अरे संभालण तो आऊंगी, छोरी दे रखी है इनती, बेच को ना रखी। सही है माँ, तू आ जा मेरा बेरा लेण, मेरे मन ने भी शांति सी मिल जावे। ना ये तो मेरे ते ढंग ते बोलते भी कोन्या, बस मेरे ते काम काम बताए जावे हैं। अरे मेरी बेटी सै तू, ठीक है, और तेरा बेरा नहीं लूंगी तो बहू का बेरा लूंगी घरां बैठ कर ने। अरे आ रही हूँ, किमे तो खवा प्या दे। तेरी सासू ने इतने कचोद मार दी, तेरा दुखड़ा देख कर मन्ने तो भूख सी लाग गई, किमे खवा दे मन्ने। ठीक है माँ, मैं किमे बढ़िया सा बना लूँ। चलो आप। आजा। मैं तो इन बातां में भूल ए गई थी, बाहर ते मंगवा लूंगी, इस रसोई में तो क्या बनाऊं। सुना है? खड़ी हो। क्या हो गया? मन्ने एक बात बता, अगर माणस घर ना कोई आ जाए, उसने पाणी पीणा पड़ जाए, तो क्यां में पीवे? गिलास में। अर जे गिलास ना हो रसोई में एक भी, हाल देखी रसोई का जाके ने के हो रहा है? मेरी तबीयत खराब थी, मैं करूँ थी सुबेरे सफाई, मन्ने चक्कर आ गए, फिर मन्ने सोचू थोड़ी देर रेस्ट कर ल्यूँ। तो यो फोन दे रखा है तेरे ती, फोन करके बता भी सके मन्ने कि मेरी तबीयत खराब है, डॉक्टर के ले जाऊँ, दवाई दवा ले आऊँ। आप ड्यूटी पे जा रहे थे, मैंने सोची फोन करूंगी, बताऊंगी, बिना बात परेशान होगे, थोड़ी देर में अपने आप ही ना आराम हो जाओगा। सारी तेरी सोचे उड़ी ना चल्या करे, तन्ने सोच लिया आराम हो जाएगा, होया आराम? कोनी होया ने। अर तो फोन कर सके थी पाछे भी, किसे ने भेज दूँ मैं ना हूँ तो। दवाई तो ले राखी है, आराम तो होंदा होवेगा। घर ने डॉक्टर बनने की रहने दे, ठीक सै? कोई दवाई खराब लिकड़ आई, वा ले ली, टाइम टाइम फीस हो जाएगी। बिना ब्याह ना होया है, फिर तेरी मातावली नू कही म्हारी छोरी मार दी। नू क्यों कहो? माँ बाप ने तो अपने बालक होवे हैं प्यारे। माँ क्यों ताने देवे थी? अर नू के मैं मरूँ हूँ, इब मैं ना मरूँ, इब तो आपकी गेल ही रहूंगी। जे नू दवाई ले गई ना, तो थोड़े दिन रहोगी गेल। इब आराम हो रहा हो थोड़ा, ठीक सै? तबीयत खराब हो भी जाया करे, नू थोड़ी ना उसके पीछे लाग जावे। अब नू कोन कहंदे कि कोई ना तू आराम कर ले, मेरे ही पीछे लाग गए, मन्ने सुनाने लाग गए। अरे तो खड़ी हो ले, चल तेरे डॉक्टर के ले चाल पड़ूंगा, एक आधा इंजेक्शन लगवा ल्याऊंगा, आराम हो जाएगा। मैंने तो ले ली दवाई और मैं ना लगवाती इंजेक्शन उंजेक्शन, हो जाएगा आराम नुए। ये मैंने पानी पीना था यार, ये मैं नू सोचूं क्या मैं पीऊँ, आपे धो ल्यूँ। कोई बात ना, मैं बीमार हूँ ना, मैं उठ के कर लूंगी सारा काम, मेरी कौन देखे था। मैं नू कहूँ आपे धो लूंगा बर्तन, पानी तो पीना मैंने, एक गिलास धो के पी लूंगा। ठीक सै ना? और तेरे खातर किमे ल्याणा तो बता दे, बाजार में जा आऊंगा। ना, बस एक कप चाय बना दो, घणा भुंडा सिर दुखे है। कॉफी बना दूं, बीपी लो हो रहा होगा तेरा, चक्कर आवा तने, है ना? हाँ, मैं कॉफी बनाऊं और ले पानी पी लूँ आपे। ठीक है जी। नैना, ए, ए। क्या हो गया माँ? हाँ बेटा, इस बहू ने के धोकूंगी, अर किमे समझा ले, बर्तन भांडे क्यूकर पड़े सै, रसोई में बांस मारण लाग रही सै। अरे नई नई बहू भाज भाज के काम करया कर घर का, समार के न सुथरा। माँ, उसकी आसंग कोनी, नू कह मेरे सिर में चक्कर हो रहा है। ठीक हो गया, तू रसोई में पागी, एक काम कर, थोड़ी कॉफी बना दे उस खातर, तबीयत खराब हो रही है। अच्छा, उस खातर मालपूड़े बना दूं? ना। ठीक हो जाएगी वा। मालपूड़े ना बनाने, कॉफी बनानी है। छोरा, बेशरमाई की हद होया करे। बीमार आदमी दवाई लेण जाया करे और वो ठीक हो जाए। वा तड़के नहा धो के 1 घंटा तक शीशा का आगे खड़ी रहे, धड़ी पक्का वा मैदा लीप के खड़ी हो जाए। उसकी माँ का गेली तड़के की लाग रही बतलाण खातर, जी बीमार ना हुई है, क्यों गुलामी करा सै, डूब के मर जा। हाँ, आ रही थी। आ रही थी बोला सै, आ रही न के वा मरगी। तन्ने नू बेरा है, एक महीना ब्याह होया सै, तीसरे दिन ठाओ सै पूंजड़ी आड़ा आन खड़ी हो सै, हैं? अरे माया का के काम होया करे सै रे बेटियां के घर में? और देख बेटा, थोड़ी सी कहण में घणी समझ जाएगी, के तो उसने तू समझा ले, और जब मेरे तरीका तै समझाण लागी ना, तो तेरे भी समझ में नहीं आओगी। माँ, मैं समझा दूंगा, एक तो बना दे चा, मेरा भी जी कर रहा है। एक तो माँ ने बनाई है रोटी सब्जी या ना आई थी, अरे चूल्हा चौकी माँ ने दिया छोड़, तेरा जी करे सै न, तू कर उसकी गुलामी। माँ, गुलामी वाली के बात होती? आसंग ना हो माणस की भाई, कर ले आराम। फिर नू है, मन्ने भूख सी लाग रही, कर ले जुगाड़ किमे। देख बेटा, बाजार में जाके हर किमे बड़े सारे वो जीजे जाजे और अड़ंग बड़ंग किमे होया करे सै ना, तेरी बुआ ने वो ल्या के खुआ, वा फिर चूल्हा चौकी का काम कती ए छोड़ देगी। दोनों मौज मारो, ऐश करो, मैं अपना दलिया बना लूंगी और खा लूंगी। पहले तो नू बता, मेरी बुआ कड़ै आ रही है? वा भीतर बैठी, ब्याह के ल्याया तो वा तेरी बुआ ही है। क्यों? तन्ने काम बता दी सै, चाय बना ल्या, मेरा सिर दुखे सै, मेरे कान दुखे सै। हट, डूब के मर जा, से मरूंगी तेरा थे। चल के, कदे उसने कर ले काम। कहूँ हूँ। चाल जा, रसोई में ना बड़ जिए, बनवा दूंगी तेरा कॉफी। माँ, पानी तो पीने दे। चल, मैं लेके दूंगी पानी। क्या हो गया माँ? नैना, आजा, मैं तो तेरे बारे में सोचण लाग रही थी। बेरा ना इस घर में तो के होगा, तेरे बारे में कोई सोचे सै अक ना सोचता, कोई तेरी मेर लेवे सै अक ना लेता। मैं तो सोच सोच के पागल होण हो रही सूं। मेरा तो ऐसा जी करे तन्ने तो अपने घर बैठा लूँ, इस ढूंढ में ना फूकूँ तो बढ़िया रह जाऊँगा। माँ, बात के होई, नू तो बता दे मने, जो इतनी टेंशन लेण लाग रहे, फिर बिना बात बीपी बधेगा। ये टेंशन भी ना लूँ, हैं? दोनों माँ बेटा गुटर मुटर, गुटर मुटर नू लाग रहे थे। और किसके बारे में? तेरे बारे में चुगली फोड़न लाग रही थी या रांड। माँ, दिक्कत तो मन्ने भी सब किमे है, पर के करूँ मैं, मेरी कोई सुनता तो कोन्या। थारा जमाई है ना, उसे की बातां में रहवे है, मेरी तो कदर ए ना करता। तन्ने तो किस मुंह ते बताऊं मैं थारे ते? हाँ, वो तो मैंने देख लिया ना, तन्ने बताने की जरूरत कोन्या। अरे मैं 10-15 दिन में चक्कर मारूं तो क्यों मारूं हूँ, नू बताऊं सूं। पर है ना, अपनी इज्जत करवानी पड़या करे, करे कोना, सासरे में तो खास कर। मैं इसा के करूँ माँ, इनके पैर धो धो पीऊँ के, जो ये मेरी इज्जत करण लाग जावे? हाँ बे, तू इसा क्यों ना करती कि तेरे वे पाँ धो धो पीवे, हैं? अरे मुट्ठी में राख अपने आदमी ने। अरे आजकल तो ना स्याणे सपटा का तो इतना वो चल रहा है, ल्यावे भभूती और खवा दे, हर आदमी आगे पाछे, आगे पाछे, आगे पाछे। पर वही बात सै, इतनी बुद्धि तन्ने दे कौन है? तू तो ये काम धंधे में 24 घंटे बड़ी रह है। तन्ने के फुर्सत सै, तन्ने नहाण की ना, खाण की ना, क्यां की फुर्सत कोन्या। तो माँ और के करूँ मैं? कौन मन्ने बिठा के खवाओगा? काम तो करना ही पड़ेगा बहू ने। हाँ, मैं मानूं, तेरी मजबूरी सै, तू आड़ै बहू सै। अरे बहू तो या भी चाल कै आई थी। अरे मन्नै तो इसा लागता ना, अक इसके हाड़ गोडे के में दर्द होता होगा। अरे हट्टी कट्टी पड़ी है, गचड़ गचड़ खाण लाग रही। अरे मैं देखण लाग रही, मेरी नजर इन्हां पै सै, ये कौन सा के करण लाग रहा है। पर तू देख, मन्नै नू भेजी थी तू, अर देख सूख कै नू हो रही सै। तो माँ, मैं के करूँ, तू ए बता दे ना मन्नै, समझा दे थोड़ी सी कि बेटी तू नू कर ले, इससे तेरा घर सुधर जाएगा, तेरा बटेऊ तेरी मुट्ठी में आ जाएगा, तन्नै किसी चीज की टेंशन लेण की जरूरत ना फिर। मेरी बात सुन ले, जब घी सीधी आंगली तै ना लिकड़ै ना, तो आंगली टेढ़ी कर देणी चाहिए। जब इब या किमे मानती कोन्या, तेरै थापा ना रही, तो तू उल्टी क्यों ना बोल कै जवाब दे दे, हैं? पर करिए जब, जब मैं आड़ै तै चली जाऊं, तब फिर वे मन्नै भरेंगी, अक तेरी छोरी देख, क्यूकर अंट बंट बोलण लाग रही है म्हारे स्यामी। फिर मैं चली जाऊंगी, ठीक सै? फिर तू इनकै ना धुम्मा ठा दिए, दोनों कै ना समलट दे दिए, कती बैठ कर ठीक इनकी छाती पर मूत दिए। ठीक है माँ, आगे तै मैं न्यूए करूंगी, इन्नै ना जीण दूं बुड्ढी नै। जै मेरे तै एक काम बतावैगी ना, तो मैं इसकै धक्के मार मार कै चार करवाऊंगी इस पै। हाँ, ये तो बात मैं तन्नै सिखाऊं, सासरे में दब कै नहीं रहना चाहिए। इनके घर सासरा तो वही बात सै, बहुआं तै होया करै। हाँ। ठीक, तो राज कर, राजकुमारी ज्यूकर घरां रहा करती ना, राजकुमारी की ढाला। न्यूए रह, नौकरानी बन कै ना रह, मन्नै तो दी समझा, बाकी तेरे ऊपर सै तू कितना मेरी मानने की। टेंशन ना ले माँ, सारी ए तेरी मानूंगी। अर इब तेरी छोरी तेरे कहे पे चालेगी। अच्छा, इब नू कर, घणी ए बात हो ली, मेरा तो ना थूक और सूख गया। एक बै ना रूह अफ़ज़ा का पाणी बणा ल्या दे। ठीक है माँ। ठीक सै ना? और उन तै ना दिए, अपने आप खा कै ना कमा लेगी, पी लेगी, उन्नै पीणा होगा तो। सुसरी रांड, सिप्पी से मुंह की। देखते भी उल्टी पड़ जाए, इसी सै लपना। मंजित, जल्दी आ जा भाई, नू है यार, यो लगा लगू कै चल्या जाइए। हाँ, अरे बाहर ना सारा सामान आ लिया भाई। ठीक है, आ जा। के है यो? यो उरै लगवाऊंगा यार, टेंट सी हो जाएगी सही। बस करे पैसे खर्च, के करोगे इसका? के करूंगा? तू नू देखै ना यार, उरै चूल्हा कै आगै ठीक रही जागी छाया। कितने पैसे खर्च कर दिए रे? 8000 रुपये। 8000 रुपये? हाँ। हे भगवान, इस आदमी ने खा ली मैं तो। के बनेगा बता इसका? मेरे के बिगड़ा था मेरा? इसने उड़ै धर लेती मैं तो छाया में। तन्नै एक बात का बेरा है, मुश्किल तै बहू आई है अर काली हो जाएगी। रहण दे, घणा मस्का लगाणा। मस्के तो तेरे सारे ठीक हैं। मैं नू कहूँ, माँ ने भी जाके ल्या, कै दिन हो गए उसने जाई ने, सारे गाम राम में बेइज्जती होण लाग रही है। एक बात बता, मेरी माँ आड़ै आके बैठ जाएगी जद किसा लागेगा थमने? यार, तू तो मेरे तै कही जा सारी बात, तू तो नू सोचै है जणा माँ मन्नै ही भेज राखी ओड़ै। ऐसी कोई बात कोनी। देख, मैं ना थारे ते लड़ना नहीं चाहती, मैं सिर्फ थारे ते नू कहूँ, इसमें अपनी बेइज्जती है। जुकर आपां माँ ने खाण ने नहीं देते हो, किमे पहरण ने नहीं देते हो, तब तो ठीक लगे है कि हाँ भाई ठीक है। बालक कोनी मैं 7 साल का, जो तू मन्नै समझाण लाग रही है। सारी समझूं हूँ यार मैं, पर तेरे समझ में कोनी आवे। यार ले है और जद छो में आण लग जा है, प्यार ते बात करूँ जद भी तू छो में आ जा है। देख बाबा, मन्नै ना कह्या कर माँ खातर, जब आओगी ना आ जाएगी, यो घर पड़्या, हम नाटां कोनी। तो फिर गुस्से में क्यां ते बात करण लाग रहे हो आप? मैं कदे भी प्यार ते बात कर लूं, हमेशा आपने लड़ाई करनी मेरे ते। देख, होगी नाराज। मन्ने ना करनी कोई बात। अच्छा मान जा, हाथ जोड़ दे आगे। हाथ मत ना जोड़ा करो। बोले यार, क्या है, बर्फी मंगाई थी? बर्फी ले आऊंगा यार, भूल गया। मन्ने नहीं बेरा, उल्टा जाए, इब्बे लेके आ रहे हो। तेरा तो कसूता काम सै। अच्छा ठीक सै, ना चाहिए मन्ने बर्फी। चाल इब, रोटी ठंडी हो ली। के करूँ थी मैं? चाल रोटी खा ले। अच्छा ठीक सै। नैना ए। के हो गया माँ, के ना देखा तू? हाँ रे भाई, सारा घर का काम कर दिया, ये सारी उम्र मेरे गोड्डे अर हाथ पां चालिए जांगे के, हैं? झाड़ू पोछा मन्ने कर दिया, टीकड़े मन्ने पाथ दिया, और रोटी घाल के भी कोनी दे सका के? ओ, रुक जा भाई, सुणे के? नैना, क्या बढ़ रही है? उसने कोन टेम है, और काम भी कोन्या। तो रुक जा माँ। क्या हो गया? एक बात बता, माँ ने सारा काम कर दिया, कम से कम रोटी तो घाल के दे सके है, यो तो काम कर दे। ये ऊपर नीचे के देखा सै, छात पर चढ़े के? ना माँ, छात पे ना चढ़ती, न्यू सोचूं, कि देख, मेरे किसी सासू मिली है, मैं बीमार हूँ अर मेरा साथ देवै है, सारा काम अपने आप ही कर लेवै है। मन्नै तो किमे ना बताती। ए मेरी बात सुण, मन्नै अरंड का पेड़ बना चढ़ावै अक मैं पड़ की टांग बांह तुड़वा ल्यूं। अर रही बात के च्यूं च्यूं करै है, जिस दिन तै इस घर में बड़ी थी ना, उस दिन की तेरी बीमारी चालै है। पर हमनै नू तो ना बेरा पाट्या, सब डॉक्टरां कै दिखा ली, तेरी कोई रिपोर्ट कोनी आंदी बीमारी की, किमे तेरा के दुख सै, के ना दुख सै। देख बेटी, घर तेरा है, अर ऊंस में हो जा, अर इसनै संभाल ले। अर सुण ले छोरा। मेरी के गलती इसमें, जे मैं बीमार हूँ तो? अरे तो दवाई दुवा के लेण लाग रहा तन्नै टाइम पे? के बात होगी? बीमारी सब में आवै है। के बात होगी चौधरण, क्यां ती छो मारे हो इसती? छो ना, ना रे जी। लाड करण लाग रहे हम तो। अक बेटी बढ़िया खानदान की सै, तो खूबे काम करै सै, या हारगी काम कर कर की, तो मैं नू कहूँ थोड़ी बार तेरी माँ धोरै बैठ के आराम कर ले। फिर इसमें चिल्लाण की के बात? मेरे धोरै तो चिल्लाते चिल्लाते नू आवाज आई, ऊंचा क्यां ती बोलणा? हारी बीमारी तो वही बात सै, के बेरा किसकै हो जा चौधरण। इब तेरी भी उम्र हो रही है, तेरे भी तो जवानी में के कहते तेरे होया कोन्या किमे? भगवान, तमनै बणी रही हारी बीमारी, मेरे क्यों होवै? माँ। अर रही बात, मन्नै तो इसा लागै है, थारे तो खून की जड़ में बीमारी सै। चौधरण, आप तो बुरा मान गई, कोई बात कोनी, इसकी तबीयत खराब हो रही थी, कोई बात ना, मैं मांज दूंगी, कासण मांजणे होंगे, झाड़ू पोछा करना हो, रोटी राटी बनानी, तो माँ, बैठी नै रोटी मिल जाएंगी। सुणो माँ, सारे काम, तेरी सुणा। सारे काम कर लिए आपां नै, 70 डॉक्टरां नै दिखा ली। इब एक काम करां, किते झाड़ फूक आळा धोरै चालां, कदे इसका ओपरी हो। बेटा, किसी बात करै है, कई बीमारी इसी होया करै, भीतर भीतर होया करै, पैदा हो जा, बेरा भी ना लागै। अरे तो वा क्याहें में तो आवै, सीटी स्कैन में, अल्ट्रासाउंड में, ईसीजी में, क्याहें में तो कढ्या वा। आजकल का खाणा पीणा इसा हो सै, ना बेरा लागता, डॉक्टर नै भी ना बेरा लागता के बीमारी पैदा हो रही सै। या बात सही कही, खाणा पीणा आजकल अलग हो सै। इसकी खातर अलग ए खाणा पीणा बुआ है, अलग ए बणै है, अलग ए खाओ। दुनिया में और लुगाई ना वो खाणा पीणा खांदे, ना हम खांदे। तू अपणी उम्र में गचड़ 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 खा रही है, अर वही बात है, इसनै इसा मिल्या कोन्या हो। तो आज के टाइम और पहले के टाइम में बहुत घणा फर्क होया करता। अर तेरे काम की ये दिक्कत सै तो कोई बात कोना, तेरी बहू की माँ तो आ रही सै, वा कर देगी, तन्नै तो खाने पर रोटी दी। मन्नै एक बात बता चौधरण, तेरे घर बार किमे सै के ना, अक तू ठाली पड़ी सै, अक तू ओपरी बण की इसकै म्हां आ रही सै, के सौदा तेरा? माँ, घुमा फिरा के बात मत करो, मेरे सारी समझ में आवै है। मेरी माँ घर तै फालतू कोन्या, बस अपणी बेटी का दर्द ना देख सकती। मैं इतनी बीमार रहूं, जब आ जावै या तो, ना कौन किसके घर आवै था। घुमा फिरा के बात ना कंदी, ले मैं सीधी सीधी कह दूं, चोखा तेरी माँ कै तू एक सै, जब तम चार पांच छोरी होंदी, तो तेरी माँ किस किस कै जा रे, मन्नै वा बता दे। माँ, बहुत होगी, अपणी हद में रह के बात करो। थारी बेटी पे नू बीतै ना जद बेरा लागै रे। ओहो, म्हारी ए बिल्ली, हमनै मैं हूँ, हम ए काम करां, हम ए सुणां। कान खोल के सुण ले, इस चांच नै राख्या कर बंद। क्यों? और घर का काम करया करे। जब मेरी आसंग होगी जद करूंगी, नू कोनी करूं मैं। अरे ओए, तब तो सोचो ही नहीं कि मैं मर जाऊं। राम तै बोल सकै है। तो फिर आप ना देखते। तू आराम तै बोल ले, क्यों इतनी तेज बोलण लाग रहे? जा आराम कर ले। ओहो। जा मर ले भीतर नै। चौधरण, देख्या, होगी ना इसकी तबीयत खराब। इसकै लाग रही है बड़ी बीमारी। तो तुम इलाज तो कोना कराते चौधरण, और काम मैं कर दूंगी, मेरी छोरी नै कुछ मत कहा करो। चल बेटे, चल। चल। मन्नै करणा पड़ेगा। बस ए माँ। अरे बस का बच्चा, तू कोन्या किते तै। आगी समझ, मन्नै दे छुट्टी, इनकी चांच सुजा दूं मार मार के। थम मेरे भड़क रखणी जरूरी है के? दिन में तो ऑफिस में भड़क रहे, घर नै आंदे या भड़क हो जा। बेटा, मन्नै जीण तो कोन्या। अरे, मन्नै तो इसा लागै सै जणू 10 जन्म रांडा रह्या सै, अर इब या लुगाई दिखी सै। अरे, किमे लुगाई ना लुगुई, आगी समझ में? तो अर कान खोल के सुण ले, घर का काम मूल कोनी करूं। अरे, तू ए करिए तलाकी। लागण दे आग, मन्नै काम का आग लगाणी रहेगी। मैं क्यों करूँ था काम? आपे कर ले जिन्नै जरूरत होगी। माँ, तू मन्नै ले चाल ना याड़ै तै। देख लिया ढंग मन्नै भी, तेरी आड़ै पार बसावा कोन्या। ठीक, मन्नै तू लेके जाणी पड़ेगी, पर इब्बे नहीं। इन्नै बढ़िया तरियां ना, इनकी नानी याद नहीं दवा दी ना, जब ती तो मैं तन्नै लेके जाऊंगा कोन्या। तो माँ, मेरे सुहाण ना होती, ये तन्नै कहवै है, मैं इन्नै 1% भी नहीं देख सकती नू। बेटी, किम्मे बात कोनी है, तेरा सासरा है। अर सुणाण नै मैं इन्नै बतेरी सुणा दूं, पर थोड़ी हलीमी खींच रही सूं। अरे कोई बात ना, कोई बात ना, सासरा सै। इसा इसा सासरा सांझ पहले मरे, मन्नै कोई दिक्कत कोन्या, मन्नै पहले मेरे घर के सै। मन्नै भी पहले तू है, मन्नै ये कोन्या, ठीक, पर वो बात सै, कुछ सोचणा पड़ै है, एकदम तो कदम नहीं ठाए जाते। कि मैं इतना ठोस सबूत तम्हारे धोरै होणा चाहिए, जो कि हम आगला किते जाके कोर्ट कचहरी में खड़े होवांगे। मन्ने तो एक बात समझ में ना आती माँ, तू सबूतां के पीछे लाग रही है। तन्ने नू ना होई कि इनते सुणा दूँ आच्छी आच्छी, इतनी मीठी मीठी बोलै थी, क्यों? जब ये तेरी छोरी नै ढंग तै ना राखते, तो तू क्यों बोले इनते प्यार तै? ए बेटी, छोरी के सासरे में माँ नै ना लिम्मी खींचणी चाहिए, इतना ना बोलना चाहिए। और जब बोलण का टाइम आओगा ना, जब देखिए तू मेरी चंगाड़, मैं किस तरह पाड़ूंगी इनके भीतरले नै। बस माँ, मैं तो उसे दिन की बाट देख रही हूँ, कद तू इनते खरी खरी सुनावेगी। बस कोई ना, तन्ने घर का काम कुछ नहीं करणा है, कुछ भी नहीं करेगी, ये कासण भी ठा कै उरे तै परे नहीं धरेगी। मैं क्या मैं जिस बड़ कहूँ ना, उस बड़ चालिए। ये ड्रामे तन्ने और खींचणे सैं, समझ में आगी बात? ठीक सै माँ, मैं ना लगाऊँ किसे भी काम का हाथ। ये मैं बुढ़ी ने देख लूँ के करण लाग रही है। जब मैं टैन टैन करी ना उसने, मैं नहीं सुणूंगी, अच्छे अच्छे सुनाऊंगी उसने। हाँ तो कौन कह है, तू दिखा दे ना इनने, तू भी मेरी औलाद सै। आज तो माँ मैं इनके हाल पे हूँ जो इनका होण आला है, क्योंकि मेरी माँ मेरी गेल सै, मन्ने फिर किसे चीज की जरूरत ना सै। चाल तो फिर देख ले ना, क्यां में लाग रही सै बुढ़ी। माँ बेटा नू कुचर कुचर लाग रही सै, के मैं करण भी लागी, डोकरी पड़े मांजै है कि ना मांजदी वा। देखा हूँ माँ। देख ले। माँ बेटे, थमने तो दिन में तारे दिखाऊंगी मैं। अरे बेटी, तन्ने आड़ै छोड़ूं कोन्या, लेकर तो तन्ने भी जाएंगे आड़े तै। पाक तो गए अंगूर, यार कितने मीठे हो रहे हैं। मौसी तो या उधर लाग रही। मौसी नमस्ते। हाँ नमस्ते बेटा। ठीक सो के? मैं तो ठीक सूं बेटा, तम भी ठीक ठाक सो? हाँ। के बात बेटा? ठीक है सा बस। थारे घर में रोटी कोनी के तेरी माँ कना की? के बात करण लाग रही मौसी तू? और बेटा, एक बात बता, अरे एक हफ्ता हो गया उरे पड़ी नै, हमने तो शर्म आण लागी, घर तै बाहर भी ना लिकड़ण दे। लोग नू बूझां, छोरी की माँ, छोरी की माँ। बेटा, अच्छा कोनी लाग्या करे सै नू, लड़ गुड़ के तो ना आ रही है या? ना मौसी, किसी बात करण लाग रही है तू? तन्ने नू लागे है, वा अर्चना लड़ाई करती होगी उसते। अरे जिसके घर में बहू बेटी हो, वो लुगाई ऊपर रह जा रे दूसरे के घरां में, पर मन्ने इसा लागे सै, अर्चना तो सूधी सै, पर तेरी माँ सूधी ना है। बस मौसी, मेरी माँ की ना पूछ, म्हारा कति जीणा दूभर कर राख्या मेरी माँ ने तो। देख बेटा, तू स्याणा सै, बालक कोनी। हाँ माँ। हाँ, कि तू किस तरह, तन्ने बताई भी कोना कि मैं आऊँ हूँ? बताणा के लागा था माँ। के बात होगी? सब ठीक तो सै घर नै? ठीक कड़ै सै, तन्ने नू बेरा है, काल रात की तबीयत खराब हो रही है अर्चना की, और मेडिकल में एडमिट सै। अच्छा रे, फिर चाची ने छोड़ के आया हूँ। मैं आ जाऊँ है। फोन वाए बात तू ठावै जब ना, तेरे धोरै पहला ही कितनी बार मिला, जब भी काट दे है। कोई बात ना, आड़ै नैना की भी तबीयत खराब सी हो रही थी, तो वा भी संभालनी पड़ी थी। इस बीच के तो हाड गोडे बूढ़े हो रहे सैं, इसके बस की थोड़ा है ना सही तो इतना। माँ उरे बटेऊ भी सै, और मेरी मौसी भी सही है, अपना आप सेवा पाणी कर देगी, तू ओड़ै संभाल ले। बेटा, मैं हाँ, चालूंगी। आड़ै की साइड तो फिर आ जाऊंगी मैं, ठीक है? अब बहू का घर थोड़ा ना, बेटी का घर सै, कदे आओ, कदे जाओ। ना, किमे जरूरत कोनी होंदी। बेटी का घर ना आणा जाणा, कदे आओ, कदे जाओ, यो गलत सै। अपणे बहू बेट्यां नै संभाल, वो सै उनका घर और तेरा घर। इसने तो मैं संभाल लूंगी, ये मेरे बहू बेटे सैं। क्यों बेटा? चौधरण, फिर भी बेटी तो बेटी हो सै। वही बात सै, बेटी के बारे में तो हेज पाट्या जाया करे मेरा तो। और फिर आ जाएंगे, कोई बात ना, तू बुरा ना मानिए ना, वो मेरी छोरी तो कह दी, तू चल कह के दे, एक बार मिल ले ना, चल नैना तो मिल ले। नैना तो मिल ले, बस आ जा। घणा हेज कोनी करे है, मेरे बेटे की जगह कोन्या ना, तो तेरी आड़ै इसे पखोड़ पाड़ूं, अपनी इज्जत तै डरूं हूँ, बेशरम लुगाई। सुणै है के? सुणै है के? तू तो नू कह मेडिकल में सै। अच्छा, अरे या तो यार याड़े, हैं? तो फिर के बात होगी माँ? मतलब समझ गई ना मैं थारी, झूठ बोल के बुलाओ हो, हैं? अरे झूठ बोलनी के जरूरी थी? के खुट्या पड़ा था या अच्छी खासी या मस्टंडी आड़ै खड़ी दिखण लाग रही? कड़ै दर्द सै तेरै, हैं? कड़ै दर्द सै तेरै? माँ, हो गया ड्रामा, सुना दी। मुंह पे इतने मारूंगी तेरे ड्रामा, तेरे ना ड्रामा बना के खड़ा दूंगी अड़े। क्यां ती कर लूं? हैं? झूठ बोलोगे मेरे ती इब थम, हैं? अरे, खड़ा हो ले। तू सै लुगाई का गुलाम, मैं कोन्या किसे की गुलाम आड़ै। अरे मैं अपनी कही, मेरी छोरी का अच्छी खासी मैं उड़ै जा रही थी। अरे उसकी तबीयत खराब हो रही थी, मन्नै उसकी जरूरत थी, उसनै मेरी जरूरत थी। माँ चुप हो ले ना, क्यों पड़ोसियां नै ड्रामे दिखाण लाग रही है? तू तो सांस मन्नै पाड़ै, तू तो सांस मन्नै पाड़ै। मन्नै बेरा तन्नै यो मुट्ठी में ले रख्या। हाँ, कर रख्या है मन्नै मुट्ठी में। तो क्यों कर रख्या? ठीक है, उड़ना तुड़वा लेगी। समझ में आई? मैं सामने कदे कोनी बोली आपके, लेकिन ना, ये मन्नै बोलना पड़ेगा, क्योंकि मेरा घर बर्बाद होण लाग्या थारे कारण। के धरया है इसा उड़ै? के घट रहा है आपका? तेरा घर बर्बाद जब होगा ना, जब मैं आड़ै रहूंगी, मैं तो तेरे घर में रहती कोना। अरे मैं अपनी, अरे तू तो मेरी छोरी आड़ै आ जा, तू देख कर। रोटी कोनी मिलती के? रोटी कोनी मिले, लत्ते पहरने कोनी मिले, क्यां तै कोनी रहे बता? तू दे है मन्नै, तू दे है के? राण दे। तो तेरा छोरा देण लाग रहा है। तन्नै अच्छी तरियां जाणू हूँ मैं, तू कितना के मेरी आर टेर करै है, ठीक? बैठी रहूं ना तो खाण ती रोटी मेरे धोरै आवै कोना, मन्नै रुक्के मार मार के तेरे तै मांगणे पड़ैं। बता दे, हम सगे हैं कि कोनी तेरे? ओह, मैं झूठी भाई, तुम तो दोनों सच्चे सो, हरिश्चंद्र की औलाद सो तुम तो, मैं झूठी सूं। अरे हरिश्चंद्र की क्यों सां, हम तो तेरी हैं, पर तन्नै कोनी बेरा इस बात का। मन्नै तो सारा बेरा है, पर थम मानते तो कोन्या ना। मन्नै तो थम आई गई ला रहे हो, अपनी तो मानते ही कोन्या। क्यों ना मानते माँ? अरे मैं नू कहूँ हूँ, या गाम में थोड़ी बहुत इज्जत रह रही है, इसनै रहण दे। हाँ, हाँ, थारी इज्जत तो मन्नै खिंडा रखी है। मैं दाऊं जाणू थारी गाम में कितनी इज्जत है, मेरा नाम ना लेवै उस इज्जत पे। माँ, थारे मुंह तै या बात अच्छी कोनी लागै। कम तै कम थोड़ा सा देख, आस पड़ोसी देखण लाग रहे हैं इस घर में, जो जो ड्रामा हुआ है ना, हर तीसरे दिन का यो ही ड्रामा है इस घर में। मैं या तो बात थारे तै कहूँ ना, ये ड्रामे क्यों खंडा रहे हो तुम? अरे माँ, अच्छी खासी तन्नै यो पैदा कोनी कर राख्या, यो ही तेरा सौतेला है। तेरे मुंह पे इतने मार दूंगी, घणी जबान आगे चलाइए तो ठीक सै। अगले घर में पाछै दिखेगी, ये गेट तै बाहर है। समझ में आई? मिनटां में गायब कर दूंगी तन्नै। स्याणी बण रही है। अरे मेरी छोरी नै देख के चलो तुम तो। अरे थमनै दाऊं नू बेरा सै, वा सौतेली है। पर मैं अपने तै फालतू राखूं सूं उसनै। अरे थारै वा सुहाण कोन्या। माँ, सुहाण क्यां तै कोनी, भाण सै मेरी वा। माँ नै फर्क करणा ही करणा, माँ कोनी समझै। भीतर भीतर के बोलै है? अरे समझाण के तरीके तै समझाणो तो दाऊं समझ जाऊं, पर ये झूठ बोल बोल के समझाओगे तुम मन्नै। और एक बात बता दूं, आगे तै मन्नै रोक नहीं देगी, मेरे काम के बीच में टांग नहीं अड़ा देगी। और छोरी का केस है, उधर तो मैं फेर चली जाऊंगी। कोई बात नहीं। के होण लग रहा है इस घर में? छोड़ दे। मेरे नू नहीं समझ में आ रहा, मेरा अस्तित्व के है इस घर में? मैं किमे सूं के नहीं? तू सब किमे है यार। पता अरे मन्नै इस घर में बोलण तक की आजादी कोनी। एक बात बताओ, मन्नै ऐसा के कर दिया? मैं इनके सामी आज ताईं कोनी बोली, हमेशा मन्नै इनकी इज्जत करी और इनने मेरे गैल के करया? कदे मैं अपनी बेरा है अर्चना, बेरा है। अरे इतना तो पड़ोसी भी बर्ताव कोनी करे यार, मैं के करूँ, तू नू बता नै। कोई बात कोनी, घर में आगी ना माँ, अरे मामा नै बुला लेंगे, छोड़ दे। मन्नै तो जाते गई। कोनी, चल। बस, काम होण में थोड़ी कसर रह रही है। आज जो तन्नै वादा कर रख्या है ना, वो तो तन्नै इब निभाणा पड़ेगा। हाँ, हाँ, तन्नै बेरा है ना, कै लाख में बात हो रही अपणी? पूरे 25 लाख। हाँ, जुकर कहोगे, जड़ै कहोगे, उड़ै ही थारा काम बण जाएगा। हाँ, थमनै बेरा ना, मेरा नाम पुष्पा है। कच्ची गोली ना खेली मन्नै, समझे? हाँ, एक हाथ दे अर एक हाथ ले। ये सब कुछ मेरी मुट्ठी में है। नमस्कार, मैं हूं आपका अपना अनिल अंजान। आज की कहानी आपको कैसी लगी, ये हमें कमेंट करके जरूर बताएं और इसी तरह के पारिवारिक नाटक देखने के लिए हमारे बिग जोल्ट एंटरटेनमेंट चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, बेल आइकन को हिट करें। एक नई कहानी के साथ मिलते हैं अगले शुक्रवार, हम और आप लोग। धन्यवाद।